कराची जे सिंधी वसंदी इलाइक़े सचल ॻोठ जे शहीद बेनज़ीर भुट्टो लाइब्रेरी में सकाफ़त खाते ऐं सिंध हुकूमत पारां सूफ़ियाणी शाम मल्हाई वई। महफ़िल जी सदारत DG सकाफ़त अब्दुल अलीम लाशारी, समाज सुधारक इक़बाल हुसैन चना ऐं ॿिनि कई। सूफ़ियाणे राग रंग जी महफ़िल में हज़ारे माण्हुनि शिरकत कई। सूफ़ियाणे राग रंग जे महफ़िल में सिंध जे नाले वारे सूफ़ी फ़नकारनि सैयद वज़ीर अली शाह, सिंध जे सरमोड़ सूफ़ी फ़नकारा ख़ुशबू लिगारी, भूरल लाल समेत ॿिनि फ़नकारनि सूफ़ी कलाम ॻाए माण्हुनि खे झुमाए छॾियो। इन मौक़े ते DG सकाफ़त अब्दुल अलीम लाशारी मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त सिंध जे सूफ़ी शाइरनि हमेशह अमन ऐं मोहबत जो दर्स ॾिनो आहे। असांजी सिंध धरती अमन ऐं मोहबत कंदड़ धरती आहे। मुल्क में कोरोना वायरस जे करे माण्हुनि में जेको ख़ौफ़ पैदा थियल हो, उनखे सकाफ़त खाते पारां अहिड़ियूं महफ़िलूं मुनक़द कराए अवाम में कोरोना भउ खे ख़तमु करण लाइ अहिड़े क़िस्म जूं महफ़िलूं मुनक़द कराईंदासूं। सचल ॻोठ जे हिन प्रोग्राम में माण्हुनि जी शिरकत ॾिसी असांखे यकीन थियो आहे त सिंध जो माण्हू पंहिंजे अज़ीम सकाफ़त सां मोहबत करे थो। सकाफ़त खाते जी कोशिश हूंदी त वधि खां वधि अहिड़े क़िस्म जा प्रोग्राम सॼे सिंध में करे पंहिंजे मारूड़नि खे तफ़री मुहैया कंदासीं। सूफ़ियाणे महफ़िल में नाले वारनि अदीब, दानिश्वरनि, शाइरनि, समाजी शख़्सियतनि, मोज़ज़नि शहरिन डॉक्टर शेर मेराणवी, वाब सुमरो ऐं ॿिनि वॾे अंग में शिरकत कई।